अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मेहरान टीवी न्यूज़ में भलेकार आऊं आहियां प्रिया गुल। सबका पहिरीं हिकु नज़र हेडलाइंस ते। फील्ड मार्शल सैयद आसिफ मुनीर चयो आहे त पाकिस्तान पंहिंजे समूरनि पाड़ेसरियुनि सां अमन चाहे थो। अफ़गानिस्तानी सरज़मीन मां पाकिस्तान ख़िलाफ़ दहशतगर्दी बर्दाश्त न कई वेंदी। ISPR मुताबिक़ फील्ड मार्शल सैयद आसिफ मुनीर पेशावर जो दौरो कयो। सैयद आसिफ मुनीर खे पेशावर हेडक्वार्टर्स में सिक्योरिटी सूरत हाल बाबति ब्रीफिंग ॾिनी वई। फील्ड मार्शल क़बाइली नुमाइंदनि सां मुलाक़ात कई ऐं जर्गे खे ख़िताब कयो। सैयद आसिफ मुनीर चयो आहे त पाकिस्तान अफ़गानिस्तान सां लाॻापा बहितर बणाइण जी कोशिश कई। अफ़गान तालिबान भारती हिमायती याफ़्ता गिरोहनि खे सहूलियत ॾिनी। KPK खे दहशतगर्दनि ऐं उन्हनि जे सहूलियतकारनि खां पाक कयो वेंदो। दिफ़ा वारे वज़ीर ख़्वाजा आसिफ चयो आहे त पाक अफ़गान ॻाल्हियुनि में अहिड़ी का बि अॻु भराई नाहे थी जंहिं मां वधीक उमीदूं रखी सघजनि। जेकॾहिं दोस्त मुल्कनि जे चवण ते अफ़गानिस्तान दहशतगर्दनि जी पुठ भराई न कंदो त उहो हिकु नुक़्तो हूंदो। मीडिया सां ॻाल्हाईंदे दिफ़ा वारे वज़ीर ख़्वाजा आसिफ चयो त क़तर जो दिफ़ा वारो वज़ीर ऐं तुर्किया जो इंटेलिजेंस चीफ ॻाल्हियुनि में कामयाबी लाइ कोशिशनि में मसरूफ़ आहिनि। असांजो वफ़द कल्ह राति वापसी लाइ एयरपोर्ट पहुची चुको हो। पोइ क़तर ऐं तुर्किया पारां चयो वियो त असांखे ॻाल्हियुनि जे हवाले सां हिकु ॿियो मौक़ो ॾियो।